जहाँ होता है वहाँ करेंगे पैसा का काम करते हैं। और इधर भी यहाँ पे बड़ा प्रीमियम रखा गया है, सारी इंडस्ट्री एक साथ नजर आ रही है सैलाब यादव के लिए सभी के लिए क्या नजर आ रहा है। ये हमारी हीरोइन आपसे बात करने देते अपना। अरे बिल्कुल बात कर लेंगे। हेलो पांडे जी, रतु पांडे जी गोपालगंज से है। अरे तिवारी का नमस्ते। तो का हाल बा? माने देख रहे हो विनोद, ये अपन सरकार, हाँ जगदेव, कबो ना सोच रहे हैं सरकार अपन एक ही साथ है। हाँ तो जगदेव बात सुन बा कि अपन सरकार जो मतलब ये सब देख रहे हो विनोद, ये अपन रंग दे बसंती भैया के मतलब इतना पोस्टर मतलब इतना रिलीज भइल बा, मतलब इतना प्रमोशन आदमी करता। तो देखो विनोद बात ऐसा बा कि अपन सरकार के जो वीडियो चल रहा बा और टेम्पू पर पिकअप पर मतलब हर गाड़ी पर भैया अपन पोस्टर मतलब छपवा दिल बा, ठीक बा। और भाई प्रमोशन इतना जबरदस्त हो रहा बा विनोद। ए बाबू पान लेके आओ रे, भैया का आज प्रमोशन होता। हाँ देखे तो गर्मी बहुत ज्यादा बा, ठीक बा। तो देखो विनोद बात इस बा कि अपन भैया के जो वीडियो वायरल हो रहा बा, बहुत तेजी से वायरल हो रहा बा कि अपन सरकार का मतलब एकदम जहाँ मन तहाँ लोग अपना मतलब फैन पगला गल बा अपन सरकार खातिर कि जहाँ मन करे तहाँ उनकर पोस्टर चपका दे एक बा, बस गाड़ी पर घुमा दे एक बार। और देखो बात ऐसा बा कि अपन सरकार के मतलब कल, हाँ जगदेव, कल से मतलब भैया का अपन मूवी लाग जाई, ठीक बा। तो देखो बात ऐसा बा कि सब के चले के बाद देखे खातिर अपन सरकार के मूवी, तो हम तो भाई जाई कुछ हो जाओ, ठीक बा। हाँ जगदेव मतलब तिवारी का हम एकदम जरूर जाएंगे, कैसे कि भैया के एकदम एक तरफा मोहब्बत करते हैं हम, जबरदस्त फैन है अपने सरकार के। गेहूं बेचाए चाहे धान बेचाए सब बेच के, लेकिन सिनेमा देखेगा जाएगा बा हमारा, ठीक बा। कैसे कि मूवी भाई इतना अच्छा बा, लेकिन तो जाना खाली देखे के बा एगो लड़का हो जाओ एगो लड़की बस, और वही पर मूवी बन जाओ, क्वेश्चन मतलब चुमा चाटी वाला मूवी बन जाए तो जना के देख ले एक बार, ठीक बा। अरे बताओ विनोद, ये सबको देखना चाहिए अपने सरकार के गाना, और फिल्म भी आ रहा है इतना अच्छा अच्छा, और देशभक्ति पर फिल्म बा। तो तुम लोग कहीं ध्यान नहीं है ना कि अपन सरकार के गाना आई बा चाहे मूवी आई बा, रंग दे बसंती मूवी आ गई बा, तो सबके जाए के चाहिए, प्रमोशन करे के चाहिए। तो ना बस तो जना के बा कि गाना सुनत रह केहू के उठा के, बस गाना के खाली देखत रहो, लड़का लड़की वाला फिल्म देखत रहो, उतना बेसी तो जना काम नहीं के। बाकी जगदेव ये सब बात बतावा तरीका है कि अपन भैया के इतना मूवी अच्छा बा, मतलब देशभक्ति पर मूवी आई बा, सपोर्ट करे के चाहिए अपन सरकार के। तुम लोग को प्रमोशन नहीं करना है, बस दूसरे में लागे के बा, ठीक बा। अरे इलेक्शन खत्म हो गई, IPL खत्म हो गई, तब अपना मतलब सरकार के फेरा में लग जाओ विनोद। देख रहे हो विनोद, अपन सरकार और रत्ती पांडे मतलब अपन रत्ती पांडे और सरकार सब केहू भैया के टीम पहुंच चुकल बा, और एक वीडियो जो चल रहा बा, ठीक बा। तो सब केहू के वजह बुलाहट बा, और सरकार अपन चल गई बड़ा सरकार बनावे खातिर रंग दे बसंती मूवी मतलब लागे वाला बा, यही से भैया अपन हाँ टाटा बाय बाय वजह चल गई बड़ा, ठीक बा। एने अब सरकार ना लौकियन, और हम तो धान बेचम चाहे गेहूं बेचम जाइए करब देखे खातिर अपन सरकार के मूवी, ठीक बा। बहुत जल्दी आएंगे, बाकी कहिया जाई टाइम अभी ना बताइए, बाकी जाई ठीक बा, टाइम उतना देम। लेकिन बहुत गर्मी बा भाई हमारे अपन सरकार के मूवी देखे खातिर, मतलब एकदम दिल कहिए से हमार धड़कत रहे कहिया मूवी आओ। तो 7 जून के लागे वाला बा, ठीक बा। तो 8 या 9 चाहे 10 कभी भी जा सकिना, धान वान सब बेच के चोरी उरी करके जाए, बाकी जाए देखे खातिर, ठीक बा। तो तुम लोग भी सपोर्ट करो अपने सरकार के विनोद, ठीक बा। अपन सरकार के सपोर्ट करा जा, तनी प्रमोशन करा जा, बस खाली लड़का लेके फिल्म देखे के बा, वो कर ले बेसी काम कौन बा, फेसबुक इंस्टाग्राम खोल के देखे के बा। तो वही जाना भैया के प्रमोशन करा जा गाना के, ठीक बा। बाकी भाई ये बताए खातिर रहे कि अपन सरकार के भाई रे एकदम मूवी बहुत अच्छा बा, ठीक बा, सबको जाए के देखे खातिर। तो उतना विनोद हमारे पैसा नहीं है कि जाए हम फ्लाइट ध के अपन सरकार के मूवी देखे खातिर, ठीक बा, और सरकार के पास। बाकी आशीर्वाद बने रहे जाए, चैनल के प्यार आशीर्वाद देते रहे भरपूर के, रोज वीडियो बना के लेगा रहे, रोज बवाल मचावत रहे, ठीक बा। बाकी चलता नहीं भाई, मिला फिर अगला वीडियो में लेकर कुछ अलग ना, वीडियो अच्छा लगे तो लाइक कर दो, वीडियो ना अच्छा लगे डिसलाइक कर सकते हैं, ठीक बा। बाकी चलता नहीं भाई, पाला नमस्ते।